एक बार गा दो खुशी खाती उठला ले हम अपना जान खाती गल रहनु आज खुशी खाती गा दो जान नाराज ना होई हन हां आज खुशी के बताओ कि तार गर्लफ्रेंड के गो रही एगो एगो अपना जान खाती जान के नाम बता देंगे के ना ना अच्छा तो खुशी जी खाती गईबो अभी तो तार जान नाराज ना होई हन ना नु पक्का नु चलो त गा दो केहू कले ना हो जानो सन काम को दे हम अपना बाबू का जमीन तारे नाम को दे हम उसे पेटना बोरी तो उठला लिख दुकान को दे हम। चलो बहुत अच्छा हाँ एक बाबू बाका ए जान सुन तोरा चलते हम अपन जान दे बोंगे कहबे त ईरान से गोसलन द लान दे बोंगे दुनिया में हम अपन पहचान दे बोंगे गोसलन द ना मिली त ईरान में हम अपन जान दे बोंगे।